बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नमाज जो मखसूस इस्तिलाहूं उन्हनि जी हैसियत उन्हनि जो पहिरियों पाठ थी गुज़रियो। अॼु ॿियो पाठ। नंबर 18 तहमीद यानी रब्बना लकल हम्द चवणु, इहो बि सुन्नत आहे। नंबर 19 तकबीर चवणु सजदे लाइ, इहो बि सुन्नत आहे। नंबर 20 सजदे सां हॾियुनि जो ज़मीन ते लॻणु, ॿ पेर, ॿ गोॾा, ॿ हथ, नक, मुंहुं, इहो लॻणु फ़र्ज़ु आहे। नंबर 21 तस्बीह सजदे जी सुभान रब्बिल आला, सुभान रब्बिल आला, सुभान रब्बिल आला, इहे 3 दफ़ा पढ़णु सुन्नत आहे। नंबर 22 तकबीर चवणु सजदे मां उथण लाइ, इहो सुन्नत आहे। नंबर 23 जलसा ॿिनि सजदनि जे विच में इत्मिनान ऐं सुकून सां विहणु, इहो वाजिबु आहे। नंबर 24 नुमाज़ जे सभिनी रुकननि खे इत्मिनान सां अदा करणु वाजिबु आहे। नंबर 25 4 रकातनि वारी में 2 रकातनि बैदि विहणु वाजिबु आहे। नंबर 26 तशहद यानी अतहियात पढ़णु वाजिबु आहे। नंबर 27 क़ाइदो आख़िरी रकातूं पूरियूं थियण बैदि विहणु फ़र्ज़ु आहे। नंबर 28 आख़िरी क़ाइदे में अतहियात पढ़णु वाजिबु आहे। नंबर 29 दुरूद इब्राहिम पढ़णु यानी दुरूद फ़क़ति इब्राहिम पढ़णु घुरिजे, इहो सुन्नत आहे। नंबर 30 दुआ रब जैलनी पढ़णु सुन्नत आहे। नंबर 31 पंहिंजे इरादे सां नुमाज़ ख़तमु करणु, इहो फ़र्ज़ में शुमार थिए थो ऐं फ़र्ज़ु आहे। नंबर 32 सलाम चवणु अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू चवणु वाजिबु आहे। वितर में दुआए कुनूत लाइ तकबीर चवणु, वितर में जॾहिं दुआए कुनूत जॾहिं कुल वला पढ़ी सूरह इख़लास पढ़ी पोइ तकबीर जेको चवंदा आहिनि उन तकबीर चवणु वाजिबु आहे। नंबर 34 वितर में दुआ कुनूत यादि न हुजे त रब्बना आतैना रब्बना आतैना रब्बना आतैना पढ़े, इहो वाजिबु आहे। त असां मुसलमाननि खे खपे त नुमाज़ जे मुतलिक़ दीनी मसइला सिखूं, सम्झूं ऐं ॿियनि खे सेखारियूं। त अॼोको इहो पाठ ॿियो हो जेको नुमाज़ जी मखसूस इस्तिलाहूं, जेके नुमाज़ में हिकिड़ियूं शयूं फ़र्ज़ु हूंदियूं आहिनि, ॿियूं शयूं वाजिबु हूंदियूं आहिनि, ॿियूं शयूं सुन्नत हूंदियूं आहिनि। जीअं मूं कल्ह तव्हांखे ॿुधायो त फ़र्ज़ जे छॾण सां नुमाज़ में सहव सां नुमाज़ दुरुस्त न थींदी। फ़र्ज़ जे छॾण सां नुमाज़ खे दुबारा मोटाइबो, पर जेकॾहिं नुमाज़ में को बि वाजिबु रहिजी वियो त सहव करण सां नुमाज़ दुरुस्त थी वेंदी, सहव सां नुमाज़ थी वेंदी, उनखे दुबारा मोटाइण जी ज़रूरत न आहे। पर जेकॾहिं नुमाज़ में का सुन्नत रहिजी वई त उन जे लाइ न सेव शर्त आहे, न को नुमाज़ मोटाइणु शर्त आहे। नुमाज़ थी वेंदी पर मगर सवाबु घटि मिलंदो। असां कोशिशि कयूं त नुमाज़ में फ़र्ज़, सुन्नत, वाजिब, मुस्तहब इहे जेके न छॾियूं ऐं इन्हनि खे मुकमल यादि कयूं त कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं नुमाज़ में वाजिब आहिनि, फ़र्ज़ आहिनि, मुस्तहब आहिनि, जो असां मुसलमाननि खे इहे तरीक़ा सिखण जी अल्लाह पाक तौफ़ीक़ अता फ़रमाए। वमा अलैना इल्लल बलाग।